भाई माजिद भाई वाले की सलाम नहीं नहीं ब्रान की सुरी अलग ना से सही ना मैं बोलूं ऐसा का कोई ब्रान है नी है नी है नी आया तेरा आया कश्मीरी आओ जी बहुत से नादिर भाई बहुत से ठीक ठाक नदीम भाई आप सुनाओ मोहसिन भाई ठीक ठाक आप सुनाओ मोहसिन नादिर भाई जनाब बहुत प्यारे भाई मोहसिन नादिर इंग्लैंड से नहीं भाई शाम भाई चलिए अंदर बात से वाले विनाशन सही जाना मैं भी तेरी जिंदगी हो आओ जी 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 आओ काफी है देख रहे हैं राग इंडिया जहां से भी और सह बत्ती का दिन है सदना चाहू जिंदगी ठीक है ठीक है ठीक है अबद आप दे आमिर शाह हाय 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 सलाम वास्ते बहुत बहुत ओ जी हवे जी आ जाएगा है मैच कराओ पैसे काट कर रंगील रंगील आओ जी नेतो जी हाय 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 नवीन भाई ठीक हो गए जनाब राम सूर पर बटिया आओ जी आओ सलाम आया फिर आया आओ जी किन की बॉल मौसम भाई फिर आओ आओ जी बटिया आया बट्टी हाय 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 आओ जी आओ जी पांच स्टेडियम दे एमडी की दाली रात चार टीमों ने तोड़ रहे पांच स्टेडियम दे रियो सॉरी सर बड़ा भट्टी सर भट्टी सर दुबई टिक्का शॉप अल्लाह ताला जनाब टीचर की दरास करेगी शरीफाना मूड फिर रहे हो
شاید افریدی صاحب کوئی لچک منچک کا ہی نہیں تھوڑا ہو جائے گیم ہو گئے وہ باست آئی چودری امبر باست آئے باست ملک شہید رضا ودوال آمیر شہدار سراج اور نبی مبار فتی پار کپ شو پار کپ شو شاباش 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 آج سے بگی جا رہے ہیں هاي هاي بطيئة هاي هاي بطيئة هاي announcer Chaudhary Danish Gujjar international announcer اناؤنسمنٹ میں زندہ باد اناؤنسمنٹ کے بادشاہ دانش بھائی وعلیکم السلام ٹھیک ٹھاک آپ سناؤ ٹھیک ہو گیا دانش بھائی انشاءاللہ میں آپ سے واٹس ایپ پہ رابطہ کر لیتا ہوں آیا بٹھیا كامياء بارلا فاسل بطيء كمان شو هربارلا ومبارك كمان ها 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 زندہ باد بڑوال کمال